हाँ तो भाई लोग आज एगो बहुत ही बढ़िया गाना के रिकॉर्डिंग भल खेसारी भैया के अंदाज में और नीरज निर्मोही के आवाज़ में। और ई गाना बहुत ही बेटर मैटर है, सबसे हिट एक ज़बरदस्त मैटर है। हम तनी एगो डिजिटल काम में व्यस्त बानी, कुछ टाइम लागी ताकि काम आदमी करेला तो कुछ अर्निंग भी जरूरी बा। तो ये चलते डिजिटल काम में व्यस्त बानी कि गाना रिलीज होते ही सारा फेसबुक इंस्टाग्राम जितना भी जगह बा सब जगह गाना अपने आप पहुँच जाए। आप सब जितना भी भोजपुरी के कलाकार बानी, दर्शक बानी, सब आप सबके प्यार आशीर्वाद सपोर्ट के जरूरी बा। ये चलते अब आप सब हमरा से जुड़ के रही आए, चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन घंटी के दबा दी, हमरा से जुड़ जाए। ताही वीडियो के करतनी स्टार्ट, गाना सुनी मजेदार। नहीं जाता बालो बच्चा देखिए में पानी नहीं जाता जाके किल्ली खोली बउआ ये तोरा बाजा, जाके किल्ली खोली बउआ ये तोरा बाजा। दीपक छपा है रात भर रहेला, तब कहे दिनों में तंग हमके करेला। राजा सुना है कहला से करता दीपक छपा रहिया सैया रात भर रहेला, तब कहे दिनों में तंग हमके करेला। नीरज निर्मोही सुना बाजी नहीं बाजा, नीरज निर्मोही सुनी बाजी नहीं बाजा, जाके किल्ली खोली बउआ ये तारा बाजा, जाके किल्ली खोली बउआ ये तारा बाजा। आशा करो तनी गाना रहुआ सभे के बहुत ही अच्छा लागल होई और कंटिन्यू अब जारी रही। अगर हिंदी भोजपुरी मैथिली मगही भाषा में बढ़िया बढ़िया गाना लिखवावे के चाहतनी, चाहे ऑडियो वीडियो गाना बनवावे के चाहतनी तो संपर्क कर सकतनी। नंबर देवल बा स्क्रीन पर 6203 40 80 47। जय माता दी मित्र।